बंधुगण एही वर्ष कार्तिक पूर्णिमा दिन जहाँकि 15 नवेम्बर 2024 पड़ुअछि। एही दिन आपण करनियंतु केवल एही चारोटी लवंगर प्राचीन काल समयर महान उपाय। एही उपायटी को आपण करिबा परे माता लक्ष्मी आशीर्वाद आपण जीवन में एते धन आसीबो जे जहाँ आपणकर 7 पीढ़ी पर्यंत रहिबो। आमर कहिबार अर्थ यह अटे कि आपणकर परिवार रे आपणकर घरे किंबा आपणक पाखरे केबे भी धनर अभाव रहिबो नाही। एथि सहित केबे भी आपण धनजनित समस्या गुड़िकरे सम्मुखीन हेबे नाही एवं आपणकर समस्त मनस्कामना गुड़िक पूरण हेबो। देखंतु बंधुगण, आमर हिंदू धर्म रे समस्त पूर्णिमा गुड़िक मध्यरु एही कार्तिक पूर्णिमा को बहुत अधिक खास महत्व दिया जाइछि। कारण एही पूर्णिमा रे भगवान शंकर, भगवान श्री विष्णु और माता लक्ष्मींकर एका साथी रे पूजा पाठ करा जाई थाए। एही कारणरु एही कार्तिक पूर्णिमा को सबुठारु अधिक खास महत्व दिया जाइछि। कार्तिक पूर्णिमा को मध्य देव दीपावली भाव में जना जाई थाए। एपरि मध्य मान्यता रही आमर पुराण हिसाब रे, आमर धर्म ग्रंथशास्त्र हिसाब रे जे एही दिन भगवान शिव शंकर त्रिपुरा नामक असुरर वध करथिले एवं एही दिन भगवान शंकर को आपण पूजा अर्चना करिबा द्वारा मध्य आपणकर समस्त मनस्कामना गुड़िक पूरण होइथाए। द्वितीय रे आमर पौराणिक कथा हिसाब रे एही दिन भगवान श्री विष्णु एवं माता लक्ष्मींकर एकत्र पूजा अर्चना करिबा द्वारा, पूजा पाठ करिबा द्वारा सेही व्यक्तिंकर जीवन रे समस्त कष्ट समस्या दुख सबुकिछि दूर हो जाइथाए। शास्त्र रे कुहा जाइछि जे एही दिन भगवान श्री विष्णु माता लक्ष्मी धरित्री को बा धरा पृष्ठ को निवास करिबा पई आसी थांती। एही कारणरु एही पूरा वर्ष रे कार्तिक पूर्णिमा एक एमिति पूर्णिमा होइथाए जेउ पूर्णिमा एही दिन रे भगवान शिव, माता लक्ष्मी, भगवान श्री विष्णुंकर एका साथी रे पूजा पाठ पूजा अर्चना करा जाइथाए। बंधुगण, एही जो चलित वर्ष 2024 रे पड़िबाकु जाउतबा कार्तिक पूर्णिमा यह कहुई जे एही वर्षर कार्तिक पूर्णिमा बहुत शुभ संयोग गुड़िक नहीं आसुअछि। यह एक एमिति पूर्णिमा पड़िबा पई जाउछि जेउ पूर्णिमा रे 51 प्रकार शुभ संयोग शुभ जुग पड़िबा पई जाउअछि, जहाँ महालक्ष्मी जुग, इंद्र जुग, ब्रह्म जुग, सिद्धि जुग, शुभ जुग एहीपरि प्रकार पूरा 51 प्रकार शुभ जुग सबु निर्माण हेउअछि। तेबे बंधुगण, जदि आपण एही कार्तिक पूर्णिमा दिन आपणकर मूल्यवान समय अल्प किछि समय बाहर करी अथवा 2 मिनिटर समय आपण बाहर करी जदि एही चारिटी लवंगर एही मूल्यवान उपाय को बा आमर तंत्रशास्त्र रे बा ज्योतिष शास्त्र रे एही चारोटी लवंगर जेउ महत्वपूर्ण बा सरल उपायटी लेखा जाइछि, जदि एही उपायटी को आपण करि नेउछंती तो आपणकर जीवन में चलुवा गरीबी जीवन समस्त दुख कष्ट एवं समस्यारू सर्वदा आपण को मुक्ति मिलजिवो। एही लवंगर उपाय एक एमिति उपाय अटे जदि आपण एही उपाय को कार्तिक पूर्णिमा दिन तंत्रशास्त्र विधि विधान अनुसार करि नेउछंती तो माता लक्ष्मींकर आशीर्वाद आपणक जीवन में धनर वर्षा हेबा पई लागिवो। एथि सहित आपणक जीवन में धन आसीबार समस्त मार्ग गुड़िक खुलीजिवो। द्वितीय पटरे आपणकर भाग्य आपणकर सेते साथ देव जे आपणकर राहु केतु मध्य आपणकर सपोर्ट रे रहिबा पई लागिवे। एथि सहित आपणकर नवग्रह पीड़ा मध्य समाप्त होइजिवो। एथि सहित आपण एही उपायटी को करिबा परे भगवान भोलानाथंकर आशीर्वादरू आपणकर जहाँ भी किसी मनस्कामना थाउ ना कौन पाई निश्चय रूप से आपणकर सही मनस्कामनाटी पूरण होइजिवो। आपण एपरि मानि करि चलंतु जे जदि आपण बहुत लंबा समय चाकरी खोजुले ताहेले आपण को यही समय रे एही उपायटी करिदेबा द्वारा चाकरी मध्य प्राप्ति हो जाई पारे। एथि सहित आपणकर जो व्यापार चालुला हठात करी ठप हो गला बा बंद हो जाइतला सही व्यापार आपणकर पुनश्च रूप से चलवा पाई लागिवो। जो व्यक्ति विशेष माने बहुत दिन रोगरे पीड़ित अछंती सही व्यक्ति विशेष माननकु सेमानंकर समस्त रोगरू बा सही रोगरू संपूर्ण भाव में मुक्ति मिलजिवो। तो बंधुगण, यह एक एपरी उपाय अटे जो उपाय द्वारा आपणको
भगवान श्री विष्णु माता लक्ष्मी एवं भगवान शंकरंकर आशीर्वाद आपणको मिल जाए। आपण मैंने वर्तमान भावुवे जे आपण मैंने 4टी लवंगर उपाय करदेवा द्वारा किपरि आपण मानक भगवान श्री विष्णु माता लक्ष्मी एवं भगवान शंकरंकर आशीर्वाद मिल जाव। तो फ्रेंड्स आपण मानक यही कथाटी मु जानि रखिबा पई कहूछि जे जदि आपण माने एही 4टी लवंगर उपाय करिनेउछंती अथवा पूजार व्यवहार करिनेउछंती ताहले आपणकर सही पूजा सिद्धि हो जाए। यह सहित शास्त्र रे मध्य कहा जायछि जे जदि कौनसी व्यक्ति तार मनस्कामना को पूरण करिबा पई भगवान भोलाशंकरंकर पूजारे शिवशंकरंकर पूजारे लवंगर जदि सही व्यक्ति व्यवहार करिथाए ताहेले सही व्यक्तिंकर समस्त मनस्कामना गुड़िक अवश्य पूरण हो जाए। द्वितीय पटरे जदि देखिबा पई जिबा एही जो लवंग होता है यह एपरी माना जाए जे सही लवंगरे माता लक्ष्मींकर दिव्य शक्ति गुड़िकर बास होता है। तेबे बंधुगण आपण एही लवंगर प्रयोग करी मध्य ठीक सही परि भाबरे भगवान श्री विष्णुंकर भगवान हरिहरंकर कृपा आपण प्राप्त करि परिबे। जो भी व्यक्ति विशेष एही कार्तिक पूर्णिमा दिन शुभ मुहूर्त एवं संपूर्ण विधि विधान सहित यही उपायटी को करनेउछंती ताहले आपणकर मनस्कामना तुरंत रूप ही पूरण होइजिव। एथि सहित भगवान शिवशंकरंकर आशीर्वाद आपणको अपार खुशी मिलिब। तो बंधुगण यह बहुत छोटिया उपायटे हेले एही उपायटी को करिवार नियम बा शर्त हेउछि आपणको सठिक मुहूर्त एवं विधि विधान सहित ही करिबा पई पड़िबो। आपण जदि यही उपायटी को करनेउछंती तो आपणक जीवन रे थिबा समस्त कष्ट गुड़िक नष्ट हो जाए। यह सहित आपण एही गोटे दिन रे एही उपायटी को करनेबा द्वारा मध्य आपणकर समस्त मनस्कामना गुड़िक अवश्य पूरण होइजिवो। एथिपाई आपण मानंकु गोटे अनुरोध जे आपण मानंकर फायदा पाई आपण मानंकर भल पाई आपण माने एही वीडियोटी को जमारू भी स्किप करंतु नहीं एवं शेष पर्यंत देखंतु। आउ जदि आपण माने चाहुछंती कि भगवान श्री विष्णु माता लक्ष्मी भगवान शिवशंकरंकर आशीर्वाद सदा सर्वदा आपणक उपरे रहू ताहेले आपण आम वीडियोर तले आसुवा कमेंट बॉक्स रे जय श्री विष्णु जय माता लक्ष्मी जय शिवशंकर निश्चय लिखंतु। आउ जदि आपण माने एपर्यंत भी आमर एही वीडियोटी को गोटे लाइक करिनांती ताहेले जल्दी जल्दी आमर एही वीडियोटी को गोटे लाइक कर दियंतु। या सहित चैनल रे नुआ करी आसीथिले चैनलटी को मध्य सब्सक्राइब करिनेबे। तेबे बंधुगण एबे चलंतु जानिबा सही उपाय गुड़िक संपर्क रे। तो सही उपाय गुड़िक मध्यरु सर्वप्रथम उपायटी हेउछि मनस्कामना पूरण करिवार महान उपाय। तो बंधुगण आपणकर जेकोसी भी मनस्कामना हेउना काहेकि ताहा आपणकर प्रॉपर्टी किणिबार मनस्कामना हेउ ताहा आपणकर चाकरी पाइबार मनस्कामना हेउ ताहा आपणकर धन संबंधित कौनसी भी मनस्कामना हेउना काहेकि आपण जदि चाहुछंती गोटे दिन मध्यरे आपणकर सही समस्त मनस्कामना गुड़िक पूरण हो जाऊ ताहेले आपण एही छोट उपायटी को मध्य निश्चय रूप से आपणई नियंतु। कहि रखुछु जदि आपण एही उपायटी को भगवान शिवशंकरंकर सम्मुखरे सठिक समय रे ही करि नै थांती तेबे फ्रेंड्स आपणकर गोटे दिन मध्यरे आपणकर जेकोसी मनस्कामना हेउ किंबा आपणकर जेकोसी इच्छा हेउ ताहा पूरण हेबार संकेत आपणको अवश्य रूप से मिलजिव। काहेकि ना भगवान शिवशंकर जदि कौनसी भी व्यक्ति को आशीर्वाद दे थांती तेबे सही भली व्यक्ति विशेष मानकर कौनसी भी मनस्कामना हेउना कौन पाई तेबे सही व्यक्ति विशेष मानकर सही मनस्कामना तुरंत ही पूरण हो जाए। तेबे फ्रेंड्स केवल आपणको एहा करिबा पई पड़िबो आपणको शुक्रवार दिन सूर्य अस्त हेबा पूर्वरु नचेत सकाळ समय रे आपणको एही उपायटी करिबा पई पड़िबो। तेबे बंधुगण आपणको कौन करिबा पई पड़िबो ना आपण 15 नवेम्बर रे बहुत प्रातः समय आपण माने स्नान आदि सारी नियंतु अर्थात ब्रह्म मुहूर्त आपण माने स्नान आदि सारी नियंतु। एहा परे आपणको गोटे तंबार लोटा नेबा पई पड़िबो एवं सही लोटारे आपण शुद्ध गंगा जल भरी देबाकू पड़िबो नचेत शुद्ध जल नहीं सही जल रे अल्प किछि गंगा जल आपणको मिसाई देबा पई पड़िबो।
ଆପଣଙ୍କୁ ତ ଗଙ୍ଗା ଜଳ ମାର୍କେଟରେ ବହୁତ ସହଜରେ ହିଁ ମିଳିଯିବ। ଏହାପରେ କ'ଣ କରିବେ ନା, ଆପଣ ସେହି ଗଙ୍ଗା ଜଳରେ 4ଟି ଲବଙ୍ଗ ପକାଇଦେବେ ଏବଂ ସେହି ସବୁକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କୁ ଭଗବାନ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ମନ୍ଦିରକୁ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଏହାପରେ ଆପଣ ଶିବ ମନ୍ଦିର ଯାଇ ପହଞ୍ଚିବା ପରେ ଆପଣ ଉତ୍ତର ଦିଗକୁ ମୁଖ କରି ଶିବଲିଙ୍ଗରେ ସେହି ଜଳକୁ ଆପଣଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିଦେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଶିବଲିଙ୍ଗରେ ସେହି ଜଳକୁ ଆପଣ ଅର୍ପଣ କରିସାରିବା ପରେ ସେଠାରେ ଠିଆ ହୋଇ ଆପଣଙ୍କୁ ବା ସେହି ସ୍ଥାନରେ ଠିଆ ହୋଇ ଶିବଲିଙ୍ଗ ପାଖରେ ଠିଆ ହୋଇ ଆପଣଙ୍କୁ ଭଗବାନ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ରର ଜପ 108 ଥର କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। 108 ଥର ଆପଣଙ୍କୁ ଏଥିପାଇଁ କହିଲୁ ଯେ ଏହି 108 ସଂଖ୍ୟାଟି ଭଗବାନ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ବହୁତ ଅଧିକ ପ୍ରିୟ ଅଟେ। ମନ୍ତ୍ରଟି ହେଉଛି ଶ୍ରୀ ଶିବାୟ ନମସ୍ତୁଭ୍ୟମ୍। ମନ୍ତ୍ରଟି ଆଉ ଥରେ କହି ରଖୁଛି, ମନେ ରଖନ୍ତୁ, ଶ୍ରୀ ଶିବାୟ ନମସ୍ତୁଭ୍ୟମ୍। ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଆପଣଙ୍କୁ 21 ଥର ନଚେତ୍ 108 ଥର ଜପ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆପଣମାନେ 21 ଥର ଜପ କରିବା ଏହା ଆପଣଙ୍କୁ ସହଜ ହେବ। ଏତିକି କାର୍ଯ୍ୟ ଆପଣ କରିସାରିବା ପରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ମନସ୍କାମନା ଅବଶ୍ୟ ରୂପରେ କହିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ତେବେ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଯଦି କେବଳ ଏହି ଉପାୟଟିକୁ ଆପଣ କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ କରି ନେଉଛନ୍ତି ତ ମାନିକି ଚାଲନ୍ତୁ ଯେ ଭଗବାନ ଭୋଳାଶଙ୍କରଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରୁ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ବି ମନସ୍କାମନା ହେଉନା କାହିଁକି, ତେବେ ଆପଣଙ୍କର ସେହି ମନସ୍କାମନା ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ପୂରଣ ହୋଇଯିବ। କାହିଁକିନା କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ଭୋଳାଶଙ୍କର ଶିବଶଙ୍କର ତାଙ୍କର 2 ହସ୍ତରେ ତାଙ୍କର ଭକ୍ତମାନଙ୍କ ଉପରେ କୃପା ଦୃଷ୍ଟି ଏବଂ ଆଶୀର୍ବାଦର ବର୍ଷା କରାଇଥାନ୍ତି। ଦେଖନ୍ତୁ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏହି ଯେଉଁ ଉପାୟ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ କହିଲୁ ଏବଂ କହିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ ମଧ୍ୟ, ସେହି ଉପାୟ ଗୁଡ଼ିକ ସବୁ ପ୍ରାଚୀନ କାଳ ସମୟର ମହାନ ଉପାୟ ଅଟେ। ଯେଉଁ ଉପାୟ ଗୁଡ଼ିକୁ ଆଜି ବି ମଧ୍ୟ କେତେ ପ୍ରକାରର ଲୋକମାନେ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ସେମାନଙ୍କର ସେହି ମନସ୍କାମନା ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ କହିବାକୁ ଗଲେ ପୁରା ହେଉଛି। ତେବେ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ସେଥିପାଇଁ ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପରେ ଏହି ଉପାୟକୁ ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ଆମେ ଯେଉଁ ଉପାୟ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ ସେହି ଉପାୟ ସମ୍ପର୍କରେ ଶିବ ପୁରାଣରେ ଅଧ୍ୟାୟ ନମ୍ବର 154ରେ ସଫା କ୍ଲିଅର ଭାବରେ ଲେଖା ହୋଇଛି। ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ଯେ ଆପଣଙ୍କର ଗୋଟିଏ ଦିନ ମଧ୍ୟରେ ଆପଣଙ୍କର ମନସ୍କାମନା ପୂରଣ ହୋଇଯାଉ, ତାହେଲେ କଦାପି ବି ଆପଣ ଆମର ବତାଯାଇଥିବା ଏହି ଉପାୟଟିକୁ କରିବା ପାଇଁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ତାହା ପୂର୍ବରୁ ଯେତେ ଅଧିକ ପାରିବେ ଭକ୍ତିର ସହ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ହର ହର ମହାଦେବ, ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ, ଜୟ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ, ଜୟ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ। ତେବେ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣଙ୍କୁ ଯେଉଁ ଦ୍ୱିତୀୟ ଉପାୟଟି କହିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ ତାହା ଆପଣ ରାହୁକେତୁଙ୍କର ସାଥ ପାଇବାର ମହାନ ଉପାୟ। ତ ବନ୍ଧୁଗଣ, ସର୍ବପ୍ରଥମେ ଆପଣ ଏହି ଗୋଟିଏ କଥାକୁ ବୁଝିଯାଆନ୍ତୁ ଯେ ସମସ୍ତ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କର କୁଣ୍ଡଳୀରେ ତାଙ୍କର ରାହୁକେତୁଙ୍କର ନିୟନ୍ତ୍ରଣ ଯେଉଁ ହୋଇଥାଏ ତାହା ଭଗବାନ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁଙ୍କର ହାତରେ ହିଁ ହୋଇଥାଏ। ଯେଉଁ ବି ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନେ ସେମାନଙ୍କର ରାହୁକେତୁ ସେମାନଙ୍କୁ ସାଥ ଦେଇଥାଏ, ସେମାନେ ସେମାନଙ୍କର ଭବିଷ୍ୟତରେ ବା ସେମାନଙ୍କର ଜୀବନରେ ସେମାନେ ବହୁତ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ଉନ୍ନତି କରିଯାଇଥାନ୍ତି। ଆପଣମାନେ ମାନିକରି ଚାଲନ୍ତୁ ଯେ ଆପଣଙ୍କର ଦୁର୍ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପଛରେ ପଡ଼ିଛି, ଆପଣଙ୍କୁ ନବଗ୍ରହମାନଙ୍କର ପୀଡ଼ା ମଧ୍ୟ ଲାଗି ରହିଛି, ଏହା ସହିତ ଆପଣଙ୍କର ରାହୁକେତୁ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେଉନାହାନ୍ତି। ତାହେଲେ ବନ୍ଧୁଗଣ, ଯଦି ଆପଣମାନେ ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ପବିତ୍ର ଦିନରେ ଆପଣ ଏହି ଛୋଟିଆ ଉପାୟଟିକୁ କରିନେଇଥାନ୍ତି, ଯାହା ଆମେ ଏହି ଭିଡ଼ିଓରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କୁ କହିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ, ସେହି ଉପାୟଟିକୁ କରିଦେବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ନବଗ୍ରହ ପୀଡ଼ା ମଧ୍ୟ ଦୂରାଇଯିବ। ଏହାପରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ରାହୁକେତୁ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବା ପାଇଁ ଲାଗିବେ। ଏଥିସହିତ ଆପଣ ଯେଉଁ ବି କାର୍ଯ୍ୟକୁ ଆରମ୍ଭ କରିବେ ସେହି କାର୍ଯ୍ୟଗୁଡ଼ିକରେ ଆପଣଙ୍କର ସଫଳତା ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବନ୍ଧୁଗଣ, ପ୍ରାଚୀନ କାଳର ଏହି ଉପାୟଟି ମହାନ ଉପାୟ ଅଟେ, ଯେଉଁ ଉପାୟକୁ ଆଜିକାଲିର ଜ୍ୟୋତିଷ ଏବଂ ଜ୍ୟୋତିର୍ବିଦ ତାନ୍ତ୍ରିକମାନେ ମଧ୍ୟ କେତେକ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷମାନଙ୍କୁ ଏହି ଉପାୟକୁ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ କହିଥାନ୍ତି। ଏହା ଏଥିପାଇଁ କହିଥାନ୍ତି ଯେ କାହିଁକିନା ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଷର 365 ଦିନ ମଧ୍ୟରୁ କେବଳ ଗୋଟିଏ ଦିନ ହିଁ କରାଯାଇଥାଏ। ସେହି ଦିନଟି ହେଉଛି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମାର ଦିନ। ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ, କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ହେବା ପରେ ଆପଣ ଗୋଟିଏ ଘିଅର ଦୀପ ନିଅନ୍ତୁ। ଆପଣ ଦୀପରେ ଯେଉଁ ଘିଅ ଦେଉଛନ୍ତି ସେହି ଘିଅ ଯେପରି ଶୁଦ୍ଧ ଦେଶୀ ଗୁଆ ଘିଅ ହୋଇଥିବା ଆବଶ୍ୟକ ଏବଂ ଏହାପରେ ଆପଣଙ୍କୁ
4ଟି ଲବଙ୍ଗ ନେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଏହାପରେ ଆପଣଙ୍କର ଘର ଆଖପାଖରେ ଥିବା କୌଣସି ଅସ୍ୱସ୍ଥ ଗଛକୁ ବା ସେହି ଅସ୍ୱସ୍ଥ ଗଛ ନିକଟକୁ ଆପଣଙ୍କୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ପରେ ହିଁ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଏବଂ ସାଥିରେ ସେହି 4ଟି ଲବଙ୍ଗ ଏବଂ ଦୀପ ନେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। କାହିଁକିନା ବନ୍ଧୁଗଣ, ଏଇ ଯେଉଁ କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ଅଶ୍ୱସ୍ଥ ବୃକ୍ଷକୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ବାସ କରିବା ପାଇଁ ଆସିଥାନ୍ତି। ବାସ୍ ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଦିନ ଏହା କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଯେ ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଦିନ ଏହି ଅସ୍ୱସ୍ଥ ଗଛର ନିକଟକୁ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଏହାପରେ ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣ ପୂର୍ବ ଦିଗକୁ ମୁଖ କରନ୍ତୁ ଏବଂ ସାଥିରେ ଯେଉଁ ଦୀପକୁ ଆପଣ ନେଇକରି ଆସିଛନ୍ତି ତେବେ ଆପଣ ସେହି ଦୀପକୁ ଜଳାନ୍ତୁ। ଆଉ ସେହି ଦୀପକୁ ଜଳାଇ ସାରିବା ପରେ ସାଥିରେ ଯେଉଁ 4ଟି ଲବଙ୍ଗ ଆଣିଥିଲେ ସେହି 4ଟି ଲବଙ୍ଗକୁ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ହାତରେ ମୁଠାଇ କରି ଧରି ଭଗବାନ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ର ଆପଣଙ୍କୁ 11 ଥର ଜପ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। କାହିଁକିନା ଭଗବାନ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ଏବଂ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଏହି 11 ସଂଖ୍ୟାଟି ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରିୟ ଅଟେ। ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ, ଭଗବାନ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ରଟି ହେଉଛି ଓମ୍ ନମଃ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ନମଃ। ଆଉ ଥରେ ମନ୍ତ୍ରଟି କହି ରଖୁଛୁ, ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣନ୍ତୁ। ଓମ୍ ନମଃ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ନମଃ। ଆପଣ ଏହି ଉପାୟଟିକୁ କରିବା ସମୟରେ ଏହି ବୀଜ ମନ୍ତ୍ରର ଜପ, ଭଗବାନ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କର ବୀଜ ମନ୍ତ୍ରର ଜପ ଆପଣଙ୍କୁ କେବଳ 11 ଥର ହିଁ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଏବଂ ଏତିକି କରିସାରିବା ପରେ ଆପଣ ସେହି ଲବଙ୍ଗକୁ ନେଇ ଜଳୁଥିବା ଦୀପରେ ପକାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆପଣଙ୍କୁ କେବଳ ଏହି ଉପାୟଟି ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ହିଁ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଏହାପରେ ଆପଣ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ଦେଖିବେ ଯେ ଆପଣଙ୍କର ନବଗ୍ରହର ଯେଉଁ ବି ପୀଡ଼ା ରହିଛି ତାହା ଆପଣଙ୍କର ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ଶାନ୍ତ ହୋଇଯିବ। ଏହା ସହିତ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ରାହୁକେତୁ ଏବେ ବା ଏହି ଉପାୟଟିକୁ କରିବା ପରେ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦେବାର ଆପଣ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ଜାଣିବାକୁ ପାଇବେ। କେବଳ ଏତିକି ନୁହଁ, ବରଂ ଏହି ଉପାୟଟିକୁ କରିବା ପରେ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀହରି ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଏବଂ କୃପା ଦୃଷ୍ଟି ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଯିବ। ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ପରେ ମଧ୍ୟ ଆପଣ ଯେଉଁ ବି କାର୍ଯ୍ୟକୁ ଆରମ୍ଭ କରିବେ ସେହି କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଏହି ଉପାୟ ସମ୍ପର୍କରେ ଯଦି ଆପଣ ଆହୁରି ବିସ୍ତାର ରୂପରେ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଏହି ଉପାୟଟି ଆପଣଙ୍କର ତନ୍ତ୍ରଶାସ୍ତ୍ରରେ 121 ନମ୍ବରରେ ଲେଖା ଅଛି। ତେବେ ଏହି ଉପାୟ ଗୁଡ଼ିକୁ ଆପଣ କରିବା ପାଇଁ ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ଜମାରୁ ବି ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣମାନଙ୍କୁ ଯଦି ମୋର ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥାଏ ତାହେଲେ ଆପଣମାନେ ମୋର ଏହି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ତଳେ ଆସୁଥିବା କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଭକ୍ତି ଏବଂ ଶ୍ରଦ୍ଧାର ସହିତ ଜୟ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀ, ଜୟ ଶ୍ରୀ ବିଷ୍ଣୁ ନିଶ୍ଚୟ ଲେଖନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ଆପଣମାନେ ଯଦି ଆମର ଏହି ଚ୍ୟାନେଲକୁ ନୂଆ କରି ଆସିଛନ୍ତି କିମ୍ବା ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ଆଉ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଆମର ଏହି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ଭିଜିଟ୍ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣ ଆମର ଏହି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ। ଏଥିସହିତ ପାଖରେ ଆସୁଥିବା ବେଲ୍ର ଆଇକନ୍ଟିକୁ ପ୍ରେସ୍ କରି ଅଲ୍ରେ ସିଲେକ୍ଟ କରିଦିଅନ୍ତୁ, ଯାହାଫଳରେ ଆମେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଅପଲୋଡ଼ କରୁଥିବା ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଯାଇ ସର୍ବପ୍ରଥମେ ପହଞ୍ଚି ପାରିବ ଏବଂ ଆପଣ ଆମର ସେହି ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକର ଫାଇଦା ଅବଶ୍ୟ ରୂପରେ ଉଠାଇ ପାରିବେ। ତେବେ ବନ୍ଧୁଗଣ, ଆଜିର ଏହି ଭିଡ଼ିଓଟିକୁ ମୁଁ ଏଇଠି ରଖୁଛି। ପୁଣି କଥା ହେବା ଆଉ ଏକ ନୂତନ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ। ରହୁଛି, ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।